राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं गंगा जमुना री बात कहूँ। आ गंगा जमुना री बात कांई है, 12 ही मास हुणिया करे, 12 मास नावे जणे ही हुणे। और अपे भाई गंगा री घाट नावो, हिनोन करने जावो, तीर्थ करने जावो, तो ही उठे घाट माथे बेन आ बात हुणनी। आ बात जरूर हुणनी, हिनोन करो जणो उठे घाट माथे बेन। तो हमें मैं आ बात हरू करूं अने आप ध्यान हूं हुणजो। गंगा जमुना दोई बहनों ही, दोई बहनों ही जको वे दोई बहनों बादो बाद बेवती। एक दिन कई के दोई बहनों भक्ति करने निकली। भक्ति करने निकली जणा वो एक दिन उठे तळाव री तीर माथे गहरो कदम रो रूख हो, उठे दोई बहनों बैठी। दोई बहनों बैठी जणो गंगा बोली के जमुना, के हो, के आज के अपे ही अठे बात कर दो इण कदम री सियां में। के पछे के मैं तो के अपे जको दुनिया पाप धोई, अपे हिनोन करां, नदियों, नदी नीर बण जावां, सब दुनिया हिनोन करने आई। आज इण कदम री सियां अपे दोई बहनों बात कर दो। जणो जमुना बोली के हाँ बाई केवो। जणो कहे के बात तो केवो, पण कहे के आखा नी लाई अपे ना, आखो बिना तो कोई बात कहीजे कोनी। जण जमुना बोली, गंगा मैं हमार आखा लेन आऊं। तो के जा लिया, कठूं लियाई? के मैं भले ही वो कठूं ही लावो, आखा मूं जरूर लिया। तो वा जमुना गी जको आई जणो रस्ता में खेत देखिया, कणक बियोड़ी, कणक रा खेत हा गवां रा। बा जा परी ने एक ऊंबी तोड़ परी वा कणक री डोकड़ो ने लेन आई। लेन आई जण कह्यो के बाई जमुना कठूं लाई है? के मैं तो इण फलाणे फलाणे खेत में लेन आई। तो कोई खेत में है तो बूझन लाई? के हाँ, है तो कोई कोनी, मूं तो एक डोकड़ो तोड़न ले आई एक ऊंबी रो। जण के अड़दे देखण किता निकला इणमें। ऊंबी मसळन काढ़ी के 12 कणक रा डोकड़ा निकलिया। 12 कण निकलिया कणक रा। जण वा गंगा कह्यो के जमुना, के हाँ, तो के थू तो आज सोरी करन लियाई, अने हमें आ थू तो पाप री भागी बण गई। जणो कहे के हमें? के हमें कहूँ 12 दोणा है, ने 12 साल ओ जिनो खेत है, जिने धके थने रहणो पड़ी। जणो थारो पाप उतरी न ओ कर्ज सुकावणो ईस पड़ी। जण देखो के कोई रे खेत में कोई हिटियो है, पूंख है, फली है, ओ कदई के सोने नी तोड़नो। ओ सोने तोड़े जणो पाप लागे। जणो कोई भाई का ऊपर की नहीं, इने माली रे ओडे में ही हाथ नी घालो, कोई खेत में फल लीलो नी तोड़िया करो। जणो गंगा कह्यो के हमें थारे तो करज सड़गो। जणो कह्यो हमें? के हमें कई 12 साल ओ जिनो खेत है, उने धके थने रहणो पड़ी, जणो थारो ओ करज उतरी। बा जण गंगा कह्यो के वा बाई, मैं तो जाऊं, और दुनिया आई, हिनोन करी, नाई, ने थू है जको कई करजे, थार 12 साल पूरा है जणो थू ही आजे री। के वा ठीक है। वा गंगा तो आपरे गी न जमुना उठे जा परी न उण खेत रे कणे माथे बेगी। कि भाई ओ खेत किनो है, पतो लगाऊं, ई तो मूं हमें किने घरे जाऊं। जण वा बैठी री जड़े एक डोकरो डोकरी आया उण खेत में। और हिंजार वे पाछा डोकरो डोकरी गया, उंवर लालर गी, उंवर उणीज घर में वा लालर बड़ी। जान कह्यो के मने नौकर राखो काई खाली रोटी हाथे? के हैं, रोटी हाथे? के हाँ। तो के देखो, मैं रोटी हाथे नौकर रहूं, पण देखो, एक तो घर रो फू नी काढूला, एक ऐंठा बर्तन नी धोऊला, और एक थोरा किने कपड़ा नी धोऊला, दूजो काम मैं हैंग कर देऊं। अन खाली मने की नी देणो, मैं रोटी हाथे रहूं। तो के वाह बेटा की कोनी, वे जार जा, डोकरो डोकरी बोलिया, वाह बेटा की कोनी रह जा। तो के वाह की कोनी, के आई लोण किन्या है न सो के केड़ी फूटरी किन्या है, के कऊं ठा कोई राजा री लड़की है, एक ठा नी। वे दोई डोकरो डोकरी कह्यो बेटा रह जा। वा सा वा, हमें री जिमना तो, हमें जिमना रे तो कहूँ वो कर्ज उतारनो। जको काम करे एड़ो फूटरो ने खाणो बणावे तो एड़ो फूटरो, रोटियों पोवे, हाग रोटियों सब उण घर रो काम कर काढे। हमेशा गंगा फूटरो धंधो करे वा जिमना। जको हेंग राजी हेवे, हमें उने तो डोकरा डोकरी रे पोता पोती हा, जको हेंग भुआ केवण ढूगा न बिंदणियो ही तो सब सुगणो बाई केवण ढूगी न हमेशा ठाट बाट हूँ रेवे। रेवतो रेवतो 11 साल लेगा। 11 साल लेगा जणो पछे डोकरो डोकरी बोलिया के भाई हमें मारे तो के हिनोन करने जावणो, के मारे 12 मासे नायो कोनी, तो हमें के हिनोन करन आवां, गंगा रे घाट जावां, गंगा जी जावां। जणो वा उण भवान कह्यो के हाँ जावो, के मैं सुगणा बाई ने रे जावां, थे जावो के हिनोन करी आवो, गंगा जी जान आवो रा। वा डोकरो डोकरी गंगा जी पीरिया, गंगा जी पीरिया ने हेंगो ही रवाना करिया ने माळो ने बीजी ने पेराई। जणो वा जिमना कियो के थे गंगा जी जावो हो? के हाँ। जणो के माँ अने डोकरा डोकरी दोई ने एक सिक्को दियो के थे हिनोन करन बारे निकळो के जणो ओ गंगा माई में सिक्को नोख दीजो। दोई हाथ बारे काढे जणो तो हाथ में दे दीजो, नीतर गंगा में नोख दीजो। अच्छा, डोकरा डोकरी हिनोन करन बारे निकळिया, तीर माथे ही भाई वा डोकरी बोली के हमें के ऊपर के वा बाई किन्या दियो न सिक्को जको वो गंगा माई ने देवणो। जणो के ए गंगा माई ले के मारे उठे किन्या है, जको ओ थोरे सिक्को देवणो कहे, जको मैं सिक्को मों नोखूं। के गंगा माई दोई हाथ बारे काढ़िया, के गंगा माई रे हाथ में दियो। अर गंगा माई कह्यो के वा थोरे घरे किन्या है, वा मारी बहन जिमना है। वा कही थोरे खेत में एक डोकड़ो तोड़ दियो गंवा री ऊंबी रो, तो वो करज उतरन हारू 12 साल तो थोरे घरे री। हमें उनी 12 साल पूरी है जावेला, अने हमें वा मारी बहन जिमना मारे खने आवेला। इयो कहन गंगा तो अलोप हेगी, अर डोकरो डोकरी आपरे पासा रवाना हिया। रवाना हिया जको सा दो दिनों पासा घरे पहुंचिया। घरे पहुंचे देख्या ज्यूं तो हांग वा जिमना फूटरो आपरे घर रो काम बीजो सब निवेड़ दियो। अन टाबरों ने बीजों ने सबों ने तैयार कर दिया, अन ढोल थाली वाला बीजा सबों ने बुला दिया। वा सा वे हेंग आपरे डोकरा डोकरी ने बधावे। अर के भाई गंगा जी जान आया, गंगा जी जान आया, जको आपरे ढोल ने थालियों ने बाजे ने हेंग जणा बधावे। अर जिमना आपरे कही के भाई हमें मारे तो 12 साल पूरा हेगा, हमें मैं मारे निकल जाऊं। बे तो बधाऊं ढुका न उन टेम में जिमना आपरे निकलन बहन खने गंगा खने गी। वा सा जिमना गंगा खने गी, गंगा खने गी जान कह्यो, बहन ए मैं तो मारो पाप पूरो कर दियो, मारो पाप करज उतर गो, अन 12 साल में करज उतारना मैं आ गई। तो के भाई ठीक है। हमें वे उठे मो डोकरा डोकरी बधान मो गिया न के हमें जिमना कटे, वा सुगणो कटे, सुगणो कटे, हेंग सुगणो नाम देरा दियो। जणा डोकरा डोकरी बोलिया के भाई सुगणो तो एड़ी बात है के मैं गंगा ने सिक्को दियो, सुगणो मारे साथे सिक्को मेलियो के गंगा में देईजो। तो वो सिक्को मैं गंगा माई ने दियो, जणो गंगा माई कह्यो के वा मारे थोरे घरे है, वा किन्या मारी बहन है। थोरे खेत में बात कहवता जको एक डोकड़ो तोड़न लियाई कणक रो, और उण उंबीर में 12 दोणा निकलिया, जण 12 साल थोरे धके रेन करज पूरो करियो, करज उतारियो, उनो पाप उतर गो, ने हमें वा मारी बहन घर खने आवेला। वा सा गी परी जणो वा उओ कह दियो जणो हेंगो ने ठा पड़ियो, ठा पड़ियो अन तोई गंगा कह्यो, तू कहन आई? के ओहो, मु तो कहन नी आई। तो के जणो के वे बापड़ा थने कटे जोई? जणो जिमना हपने रे मो जा ने डोकरा डोकरी ने कह्यो के आ बात है, और मैं 12 साल थोरे धके रेन मारो करज पूरो करियो, और हमें मैं दोई गंगा ने जिमना दोई बहनों जोड़े बेवा हाँ। तो सा गंगा ने जिमना आपरे दोई आपरे उठे पासी बहनों दोई भेळी। और ओपे देखो, हमें गंगा जी जावो नी, जणो धके बीस मोटो पहाड़ आवे। तो वो पहाड़ कई है, 12 साल जिमना आगी री के, जण वो बीस पहाड़ आगो। हमें थोड़ो धके जावे नी, जणो पासी गंगा ने जिमना भेळी वे। आज रे दिन ही वो उठे गंगा जी माथे पहाड़ है। तो सा आ मारी बात पूरी होई गंगा जिमना री। और आ बात देखो सा, हरिद्वार यूं ही नहावने जावो, तो ही घाट माथे बेन आ बात हुणनी। और 12 मास्यो नहावो, तो ही आ बात हुणनी। और आ बात 12 ही मास हुणिया करे। तो आ बात हुणे जिने धर्म घणो हेवे, हुंकारो देवे जिने धर्म हेवे, केवे जिने धर्म हेवे। तो तूठा जेड़ा सकल ने तूठजो, रूठा जेड़ा किने मती रूठजो। और हमें आ मारी बात पूरी हुई। आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो। धन्यवाद।